अजुन ओता कुन में तालिब तंवारीन। अजुन ओता कुन में तालिब तंवारीन। आदेसी उथी वया मढ़ियूं मुंह मारीन। जे जिय खे जियारीन से लाहूती लॾे वया। थर मुल्क जे भूरीअ भिट ते जनम वठंदड़ सिंध मड़जी सींध के मौसीकीअ जे मधुर सुरन सां मानाइतो करण वारी मिठड़ी फनकारा फौजिया सुमरो गुर्दन जी बुछड़ी बीमारीअ सां मुहाडो ॾींदे ॾींदे अचानक साह जी तंद टोड़े वेठी। हुन जे मौत जी ॼाण सॼी सिंध खे सरापा सूर बणाए छॾियो आहे। मरहूमा फौजिया सूमरो अॼु जिस्मानी तरह सां असां खां जुदा आहे, पर रूहानी तरह सां हुन जो आवाज़ गीतनि जी सूरत में अॼु बि असां वटि मौजूदु आहे। सॼी सिंध वारनि जी हिकु ई दुआ त रब पाक मदीने वारे साईं जे मुहाबे मरहूमा फौजिया सूमरो खे जन्नत में जायूं ॾिजाए। को न क़दुर मुंहिंजो कयो बेक़दरा, को न क़दुर मुंहिंजो कयो। अचो त मरहूमा फौजिया जे आवाज़ में दर्द भरियूं इहे दाहूं ॿुधूं। बचपन खाना तो अलाड़े बचपन खाना तो कौन कदुर मुझो कई बेकदुरा कौन कदुर मुझो कई कौन कदुर मुझो कई बेकदुरा कौन कदुर मुझो कई। ओ तो सा दिल पर मुझो चिड़ो बचपन खाना तो
बेकदुरा